बढ़िया से मुखिया जी के बोला लो, शांति से बंटवारा कर बाबू। तो हम तो कहते हैं कि जाके बोला लो, तो जा। जबरदस्त। जा, जा। तो तोरा काज नहीं इनका जाए में कहाँ लगी थे? जो मारे लग चला ना मारे लग बची खेल है। मुखिया जी प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। बोली क्या हाल चाल है? अरे का कहूँ भैया हाथ से कह कहले क्या होली हो खराब काका? सुनत नहीं। हाँ। हमरे आप कहे थे कि गांव घर में हम जानते थे विचार के। अच्छा। अपने जानते हैं। हाँ। अभी ससुरा कही थे ना हाँ। कि बड़के भैया बदमाशी करे, एक मेहारू जैसे मेहारू को कहने में तो है मुखिया जी, बाजियों के बात मान खाई। देखा हर एक घर के धंधा है यार, ये औरत के चलते सबके घर बर्बाद है। अब तोहनी औरत के कहल में रहबा तो घर चल जाए। तोहनी अपन बुद्धि विवेक भाई लगावा, आपस में सहमति बनावा और घर के चलावा, औरत से तनी दूर रहा। वो घर अब न चलत, घर न चलत, ई चले न देता। अब हमारा औरत के दोस्त नहीं था कि तोर औरते बदमाश है। अच्छा मुखिया जी, अच्छा। हम यदि झूठ बोले थी तो अपने चल और जितना है से एकरा बांट दी, एक औरत के बोली विचार के अपना जो हो जा पता लगे चल के एकदम न समझे लायक है ना वो हम न मानू। अगर है समझे लायक तो ओकरा संभाल ले जा। ना मुखिया जी हैं? सवरे लायक ना। एकर पहले मुखिया जी, हाँ। मुखिया जी हथी तो उनका टीबी के बीमार। अच्छा। तो उम्र थी। अच्छा। तो वह फैसला कैले ना हाँ, हाँ। कि आपस में मिल करके सब रह, तो सब हमें मान गेली है। हाँ। लेकिन एक में हर वस्तु से रह देते सुन करके हम मर्जी जे ये लेकर के अपना नहीं के जितौली है, अब नहीं चल करके फैसला करो। तब तो चलने पड़ता है ना। हाँ हाँ वो अपने के चले पड़ा। आओ सरपंच साहब के खबर के ली है। सरपंच के खबर के ली। अच्छा अच्छा। बस नयका सरपंच के, नयका सरपंच के जो अपने बात कही थी ना, तो नयका सरपंच के भी बुला लेली है और भी गांव के एगो दूगो व्यक्ति बूढ़ बुजुर्ग जो है उनको बुला लेली है। घरे वो लोग आए थे? आयल है। तभी मैंने तुरंत चले गए है। हाँ बस तुरंत ना। आप लोग बढ़िए जी। अब हम अभी वहाँ आप लोग के दरवाजा पहुँचते हैं, उसका बैठ के सारा चीज हम लोग वहाँ कर लेंगे। ठीक है ना? ठीक है ठीक है। प्रणाम। ठीक ठीक। कौन आया है? हेलो। हाँ का हो गुलामन काका? हाँ अरे आवी थी थोड़ा सा आगे हम जब कुछ दरवाजा पर लोग तो वही बैठे के बात नहीं कर लगले, तुरंत अभी पहुंची थी हमनी। हाँ हाँ तुरंत अभी आवी, तुरंत आवी, चलते ही है जैसे। चलिए जी चलना है बंटवारा में, चलिए। हाँ कने गेलन गुलामन काका? प्रणाम मुखिया जी। मुखिया जी प्रणाम। चलिए बोली। बोले ना तो यही है कि जे घर में बर्तन सर्तन है, गाला पताई है, से बाबू साहब के बांट दो। अब हम का कहूँ मुखिया जी? अब खेत बाड़ी ना बटत। तो खेतवा है तो जो ना अमीन उमीन बोला भी तब ना। पहले बाप से पूछा खेत बांटता थू कि खाली बर्तन बांटता थू, बोलावा उनको। तो खाली थे का बोला है बाप के खाली महात्म देने के बाप तो बाप तो बात माना है। काहे न मानबे? मानबे ना। बोलाहू ना का पहले उनकर है कहेला से पहले तनी सुनाई बुढ़वा के। चल कहीं। अरे कने हो? हो बोली बोली थे राड़ नहीं हो न कहीं। का बात है? प्रणाम मुखिया जी, प्रणाम सरपंच साहब। ये बतलावा हो गुलाम थे हम ये घर में इमे हिस्सा न मिलते और समझू न खेत में मिलते, हम बुढ़ारी में कहाँ जाए? समझ जाओ इनखनी के रहे लाई तो नहर के किनारे गोहन कियारे ओकरे में जाके दोनों भाई बनावत, इमे हम न रहते। सब जमीन में हिस्सा ले लेबा तो ये बूढ़ा के भोजन कहाँ से चलत? हाँ इनका चाहिए मुखिया चाहिए ना इनका। हाँ लेकिन ये भटियारा माने तब तो हमारा जैसे कि घर कियारी में न बनावे जब वो हमारा जैसे कि यही घर में रह बिल्कुल दरीर खींच दा। हाँ समझो बाबूजी। हाँ जहाँ कहता तू तो हम जाकर। अच्छा पहले तू अपन मेरे रुआ के बोला। उहे ज्यादा लुबु बुलाओ, लुबु करैत बुलाओ। हौ। आ छोटकी कने आ गए? बोला का कहता छोड़ के, छोड़ के के बोला। अरे बापी तो लगा कि हमेशा एकदम तावे में रहबे कर। तो बोला प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। हम कोई उपाय में ना जौरे रह, हम अलगे रह, हम तो अलगा ही रह, हमरा कोई मतलब ना रह गेलक हमरा। बाप रे अब बाप। बढ़िया से मुखिया जी फैसला हमरा कर दें। ई रोज कर करी हमरा अच्छा ना लगी थे, पर डे दिन देखी थी तो उठना है बस एने कटान तो ना टून, तो हम ओकरा से दूर रह हम। माने अब कोई उपाय ना है साथे रहे के? ना कोई उपाय नहीं, हम ना एकदम रह ना? एकदम ना, हम एक एक पाई पाई क्लियर कर माने दे। पूरा घर के बर्बाद अब कर ही देवेला। हाँ वो एक लेखा बोले हम अलगा ही रह, जरे ना रह। एक बात कहे थी मुखिया जी, बिल्कुल नैहर चल जाऊ कबूल है, बाकी हियां हम न रह देबे एकरा। अब बुढ़ारी में थोड़ा मुंह दबा के तो पावर मिलता बा, बढ़के ना होवे के देता बा, थोड़ा मुंह दबा के रखबा तो मिलता बा, छोटकी काम मतलब एक दिन रहबा सही से तब। हमरे हिस्सा तो हाँ। रहबे करबे, हमरे मुंह दबावे कर। हां बुढ़ारी में मुंह दबा के रहबा तब मिलता बा, लहा के तो लहा के खाए बा। ये तो नहीं। मुखिया जी सुनते नहीं सब। मुखिया जी हाँ अब यही मैं अनुमान लगाऊं कि गलत के है, हम गलत ही कि खबसूर था। हमरा सब समझ में आवी थे, लेकिन अब तोहनी के बने के बात न है तब तो जे तोहनी की इच्छा वही न होए थे। तो ठीक है, जैसे निकाल देती हैं बांट दें। सब एक एक बर्तन निकाला। चुप रहबे, समझना ना रहबे चुप। काहे कि तू कुछ रख ले हो भाई इधर उधर, हम छोटकी को भेज देबो ना। ला मुखिया जी, ला बाहर। देख हाँ रे हाँ इतना बर्तन है, देख रहा इतने सुन बर्तन है यार। अरे सब चना लुका के मियां, सब लुका तो के। जा करके देख लेना इधर बाबे से। सब होता लुका के कोठी गोड़ था तखन ऊपर है खन वन है, लुका के धर ये तो जो बर्तन ले है आ यार। ना। हाँ ये इतना बर्तन है यार। जो ले आओ जो। मत करना तो। झूठ नहीं बा कहीं इतना बर्तन ना है। देख कत ईमानदार हलती थारी से चम्मच गिलास सब देख ली ना मुखिया जी। बड़ी ईमानदार हलतन का तो कि बड़ी शरीफ करा के बड़ी हमर भाई है ईमानदार। लुका के रख ले वो। अरे बुड़बक तहियान ये तू जाने थे कि खा बनावे थे यहू ना कि हम बनावे थे। ए बाजी सब कच्ची का ही था, मिलजुल के रहा अब। अरे मैया बाप है तुझसे बंटवारा है तू कर, समझ ले तनी समझावी बाप के। एगो हमरो बात सुन ला अब। एक हीरे घरवा के एक परिवारवा, एक हीरे घरवा के एक परिवारवा, बिचारवा लगा अलगा बा, बिचारवा लगा अलगा बा। बाबूजी के रुके नहीं लोरवा के धरवा, बाबूजी के रुके नहीं लोरवा के धरवा, जियते बटाई जाई खेतवा बधरवा, जियते बटाई जाई खेतवा बधरवा। लागे भाई ले ली भाई के जानावा, बीता भर खातिर कैसे बदले मनावा, लागे भाई ले ली भाई के जानावा, बीता भर खातिर कैसे बदले मनावा। खूनवा खूनवा भी खूनवा के सटना पंजरावा, खूनवा भी खूनवा के सटना पंजरावा, नजरवा लगा अलगा बा, बिचारवा अलगा अलगा बा। भुलावन काका कैसन दुनिया के रीतिया, भुलावन काका कैसन दुनिया के रीतिया, खेलावन भूली गईला माई बाबू के प्रीतिया, खेलावन भूली गईला माई बाबू के प्रीतिया। सबका के जाए के बाहर के दुआरिया, सबका के जाए के बाहर के नगरिया, दुआरवा लगा लगा बान, बिचारवा लगा। अब ज्ञान होलो ऊ एगो छोटा बच्चा इतना समझतो तो हम के दिमागवा में अटलो कुछ। अटलोगे धर्मतिया हमरा कोई उपाय ना है, कुछो ना अटता, सीधे बांटी दे, कोई उपाय ना है। ये तो एकदम लंगटे पे उतर गेल, एकदम ना कोई समय ना है, हमरा बांट दे क्लियर कर दे। मुखिया जी के बात न मनबही ना, मुखिया जी के बात नाम रखम, अब बात रख लेली मुखिया जी के जैसा से रखित रखित, बाकी अब हम बंटवारा होवे के चाहिए तो होवे के चाहिए, हमरा जरूरत ना है। अच्छा मुखिया जी अभी जितना सामान है एकरा बांट दिए, आओ हम का कहूँ। देखो मुखिया जी हमार भी से बर्तन अलगे ही कर दे, एखनी जोरे हमरा रहे से कोई जरूरत नहीं है। हाँ तब तो 3 हिस्सा न लगते जी। अब जाए हिस्सा लगाऊं मुखिया जी, बाजू के हिस्सा तो देखो ना बर्तनिया में अभी बूढ़ा आदमी हथी तो केकरा भी केकर दरवाजा पर जाती बर्तन मांगे। इनका तो चाहबे करी सारी संपत्ति इनकर है मुखिया जी। हाँ तो 3 हिस्सा के का सवाल है। हाँ हमरा तोरा देने का तो तोरे माना तो तोरे देने रहता तू। अरे तो माना वाला कमा तू ही करही ना, हमारे से पटबे न करी, पुतो से पटबे न करी। जानो मुखिया जी हम छोटकी देने न रहबे, ये दम ही खत्म था, तो कोई उपाय ना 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 एने न रहबे। का विचार हो गई माने न रहा कि तब कौन रखते है। अब लास्ट में देखिए ना, लास्ट में ना मुंह निमाज रहता था ना, तो लास्ट में अभी दहवे बहवे का लिख पढ़ देबो सब मुखिया जी के तो घर घंट थमैत रहिए। तब सरपंच साहब का कैसे कैसे का कहल जाओ, का राय विचार है? बाटिए देवल जाओ ना। तब बाटी देवल जाए ना, अब यानी कोई हथन मानते ना, अब ई रहबे न करतन, साथे छोटकी बड़की रहबे न करतन। तो एक काम करू 3 जगह करके बांट दें। चलो बांटिए द। जहिना बेटा यो कोख से अलगे अलगे जन्म ले तहिने से अलगे हुए के अपना अलगही जन्म ले, अलगही जिंदगी भर रहे लगे, जलगही मरे लगे। ठीक है भाई, इन्हीं के माने ला है ना, तो निकाला बर्तन सरतन सब चला हटाओ बाटा जे हो से। हां 3 हिस्सा ले आवा, 3 हिस्सा करावा, 3 हिस्सा हमनी ना छुआ हम तो। चले ठीक है सरपंच साहब निकाल हो हटाओ। देखा 3 गो पुर्जा बना दिली है, एकरा में तीनों के नाम लिखल हवा, जेकर जेकर ई बर्तन में पड़ता बा ओकरे हिस्सा हो जात बा। बाबू एने आजा धारा नो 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 तीनों में डाला, एगो वहां ठीक हवा सलाम काका अपना अपना देखा। तू देखना हम ही देखै छी। देखा देखा अपना अपना देखे जा ना देखा बाबू तोहरा में कुछ लिखले न है मुखिया तो तोर हवा ई दोनों में लिखल हवा उठा ला तो तोर भाग से बिना लिखल का हमर हो गेल। हां एगो में ना लिखल एगो में ना लिखल हमर में लिखल है का लिखल है यहां देखा हूं ई इनका ये होले अरे ई काका के हो गेल बा। हैं क्या छनिया अरे ले जो ना बुरबा मने चाहवा को जिसे छाना तो ले जो जो। अरे चाछनिया ई बुढ़ो के देता हूं ना, ई कहां जाती अब चाछनी बाजार में जाती दे दो ई डेली शाम सुबह चाय पिया थी दे दो ना ना एकर मेहरारू बड़ी गाड़ी देते करे दे दो रख रख हटा बदल ले जाओ बुढ़ारी में हम की ना तो चाय रखा चाछनिया ने ठीक है रख लो। बड़ी बुढ़ारी में चाय पिए के मन करी थे देखा। अरे दो जाके लड़ाई झगड़ा ना करिया, अब लड़ाई झगड़ा आज के बाद ना देखल जाई थी बस सुन लिया तोहनी बहुत बहुत अंत कर देल तोहनी आज। ऐसा आज तक बंटवारा हमने इतना दिन से मुखिया सरपंच जी कहीं नो ऐसा बंटवारा ना देखली हल, एकदम समूचे बर्बाद कर के घर देला, इज्जत से कोई मतलब न है यार। चल ले जा सब बेमानी पर खाली सब दिन बेमानी पे सब पर लगे बने सो खाली साहब का खोनी छे जे रहते वही बटतो। ठीक है बता चली थी अब शांति से रहिया जा, बंटवारा उटवारा कर देली बा, आज के बाद कोई बात विवाद न होवे के चाहिए। बूढ़ो के समझाओ, बूढ़ो के बूढ़ो के ठीक है तनी अपना हो तनी कम बोलम, शांत से रहम। बूढ़ बुजुर्ग बुढ़ारी के अवस्था बागल है, कहीं पुतोह मार उड़ देलन डंडा चला देलन तो बड़ी तकलीफ होई। ठीक है ठीक है ना, ज्यादा पुतोह से बचे लगे, बेटा से ज्यादा पुतोह से बचे के। ठीक है ठीक है प्रणाम मुखिया जी। ठीक है प्रणाम।